बुला लो रे, संगे संगे खेलेंगे। हाँ कैसे हो जी? कैसा नहीं वैसे बेस अपने दर्शक से बात कर लीजिए। सबको जोहार। सबको जोहार। हमरो बटले एखाने एनर्जी डाउन हो गया तुरंत बाबू। अभी आप में देखिए कैसे चिल्लाएगा। एक बार जोहार बोलिए। सबको जोहार। गद्दार गद्दार मने तोरे हमके हमार में जोहार कम या ज्यादा वाह बेटा। हाँ 9 तारीख है। बिरजू बाबू माइक चेक कर लीजिए। अच्छा बताइए, कौन कौन हमको जानता है? बहुत कम कोई जानता है लग रहा है। एनिस मुंडा की तरफ से मेरा नाम क्या है? सर बहुत बहुत धन्यवाद। आवाज नहीं आ रही। अच्छा, मेरा गाना सुने? अपना गाना से बताते हैं। आ रहा एगो और मन के एगो शेरी सुनक जा हम छोटा सा है नहीं कहे ना, तेरी बातों मेरी दिल में बसी रहती है। जब शुरू शुरू के गुरु से आज कर फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम के दुनिया बड़ी ज्यादा चलेला है नहीं, और कोई छोड़ा कर कोई छोड़ी से हाय होला होवेला तो मन के तनी 14-15 किस्म कर लागेला। 9 6 9 6 वो मन 1 2 3 4 4 घूमे ना और वो छोड़ी कर आई दावेला का कहे ना, तेरी बातों मेरी दिल में बसी रहती है, तेरी खुशबू मेरी सांसों में सजी रहती है, तेरी बातों मेरी दिल में बसी रहती है, तेरी खुशबू मेरी सांसों में सजी रहती है। अरे एक लड़की से अच्छा है एक सिगरेट होती है जो कलेजे को जलाती है मगर होठों से लगी रहती है। हालांकि लड़की का चक्कर में रह रखे लड़की 2 दिन में दिल के तोड़ देवेला और सिगरेट जो हवेला जिंदगी भर साथ देवेला लेकिन कभी प्यार में धोखा नहीं देवेला। एक बार जोरदार से तालियों से प्यार से अब आता चलो। अब सिंगल गीत बहुत अलग, अब युगल वाला गीत हो चाहे और उसने गीत के शामिल करबो। अच्छा कैसन वाला बेदर्दी बेदर्दी हवे कहे बेदर्दी तो लेकिन यहाँ तो सब झूमे कर मूड में है, बेदर्दी नहीं हुए चाहिए। हालांकि झूमे वाला भाई मन ज्यादा है। अदन बड़े भाई नितेश कश्यप और आदे जी आपके साथ होंगे शामिल। यानी कि सिंगल गीत बहुत अलग, अब युगल वाला गीत हुए चाहिए। बड़े भाई नितेश जी और आदे जी का आवाज में। दो लाइन में सुनाने वाले हो तो उसमें बताइएगा सुन के कि कौन कौन सुना है वो गाना, ठीक है? हेलो, देखिए स्टेज पर जितने भी लोग हैं वो कृपया करके नीचे चला जाए या फिर कहीं कुर्सी लेकर के बैठ जाए, सामने खड़े नहीं हो, सामने खड़े नहीं हो। कार्यक्रम में जो है बाधा जो उत्पन्न हो रहा है उसको आप लोग बचाइए। कृपया आप लोग इधर आ जाइए या फिर नीचे चले जाइए। भैया आप लोग नीचे से रिकॉर्डिंग करिए ना, भैया आप लोग नीचे से रिकॉर्डिंग करिए ना, प्लीज नीचे से रिकॉर्डिंग करिए ना। बहुत भैया लोग हैं, भैया आप लोग या तो पीछे चले जाइए या तो आप लोग नीचे चले जाइए। दादा या तो पीछे चले जाइए या तो नीचे से ले लीजिए फोटो आप लोग। अगर चाहते हैं कार्यक्रम आगे बढ़े तो इसको सुचारू रूप से चलने दिया जाए। काफी सामने जो है श्रोता है नितेश जी को सुनने के लिए आए हुए हैं, उनको डिस्टर्ब हो रहा है। डिस्टर्ब हो रहा है ना भाई यहाँ खड़े रहने से? देखिए सब बोल रहे हैं। चलिए शुरू किया जाए। Thank you.